श्री गुरु चरण सरोज रज निज मन मुकुरु सुधारि बरनउँ रघुबर बिमल जसु जो दायकु फल चारि बुद्धिहीन तनु जानिके सुमिरो पवन कुमार। আজি আমার যোৰা ভক্ত হনুমানৰ আজি আমাৰ মন্দিৰ লোৱা হ'ব। সকলো হনুমান ৰাইজক অনুৰোধ কৰি ইয়ালৈ অহাৰ কাৰণে সকলোকে কামনা কৰিছোঁ। জয় শ্ৰীৰাম। জয় শ্ৰীৰাম। জয় শ্ৰীৰাম। নমস্কাৰ। আমাৰ মন্দিৰৰ যিখিনি আমাৰ নিৰ্মাণৰ ধৰ্মীয় পৰম্পৰা অনুযায়ী যিখিনি নিয়ম নীতি আছে আমাৰ চলি আছে আৰু কিছু সময় পিছতে আমি হোম যজ্ঞখিনি আৰম্ভ কৰিম আৰু আমাৰ অসমৰ মাননীয় মুখ্যমন্ত্ৰী মহোদয়ৰ ব্যক্তিগত বিশেষ কৰ্মৰত বিষয়া শ্ৰীযুত মাননীয় হেমন্ত চৌধুৰী ডাঙৰীয়া দাদাই আহি আমাৰ মন্দিৰৰ শুভ উদ্বোধন কৰিব। সকলোৱে আহক আৰু আমাৰ লগত সহযোগ কৰিব। জয় শ্ৰীৰাম। জয় শ্ৰীৰাম। জয় বজৰং। জয় বজৰং। আমার অতিকে শ্রদ্ধার মাননীয় মুখ্যমন্ত্রী মহোদয়র পরিচিত মুখিয়া শ্রদ্ধার হেমন্ত চৌধুরী ডাঙৰীয়া আজি আমাৰ মাজত আহি আমাৰ অনুষ্ঠান বৃদ্ধি কৰি যায়। তেখেতলৈ মই সভাপতি হিচাপে আমাৰ এটা বহুদিনীয়া সপোন আছিল আমাৰ এই হনুমান মন্দিৰটো বনোৱাৰ ক্ষেত্ৰত তেখেতে আমাক সহায় কৰিছে। নমস্কাৰ। তেখেতে যদিও অহাত দেৰি হৈছে তাৰ বাবে একো বেয়া পোৱা নাই, কিন্তু আহি আমাৰ ৰাইজক যি আনন্দ দিলে তাৰ বাবে বহুত এতিয়া দাদাৰ দ্বাৰা আমি এতিয়া দাদাক জয় শ্ৰীৰাম। জয় শ্ৰীৰাম। জয় শ্ৰীহনুমান। জয় হনুমান। करिबे को आतुर प्रभु चरित्र सुनिबे को रसिया राम लखन सीता मन बसिया सूक्ष्म रूप धरि सियहि दिखावा विकट रूप धरि लंक जरावा भीम रूप धरि असुर संहारे रामचंद्र के आज नमस्ते नमः सर्वे मंगले शिवे सर्वार्थ साधिके शरण्यः त्र्यंबकं गौरी नारायणी नमस्ते। नमः कर्पूरा गौरम करुणा अवतारम संसारम सारम जगेन्द्र भारम सदा वसंतम हृदयार वृंदे अभम भवामी सहितं नमामि नमः मंगलम भगवान विष्णु मंगलम भगवान विष्णव भज मंगलम भगवान कुंडली दाक्ष मंगलम भगवान माधव नमः माधव माधव माधव। नमः शंकप मुषा रामभक्त भीम हनुमते नमो नमः। संगम गंगा पुष्प धूप दीप नैवेद्यादि नमः ओम हनुमते नमो नमः। प्रभु मुद्रिका मेली मुख माही जलधि लांघि जय महावीर राम भक्त
भक्त वीर हनुमान सिंह हरि बोलो हरि बोलो। आज एक बार महाप्रभु राम भक्त वीर हनुमान सिंह हरि बोलो हरि बोलो। नमः सर्वे भवन्तु सुखिनः सर्वे सन्तु निरामया सर्वे भद्राणि पश्यन्तु मा कश्चित् दुःखभाग् भवेत्। महाप्रभु राम भक्त आज अपना বিভিন্ন महाप्रभु राम भक्त वीर हनुमान देव श्री सनक सिंह हरि बोल हरि बोल हरि बोल। जय गिरिराज बोलो बोलो जय गिरिराज जय गिरिराज। वीर जब नाम सुनावे नासै रोग हरे सब पीरा जपत निरंतर हनुमत वीरा संकट ते हनुमान छुड़ावे मन क्रम बचन ध्यान जो लावे। सब पर राम